सखी पाया में हमरा के जाति के काम पहले बाटे खूर बाटी के सखी पाया में हमरा के जाति के काम पहले बाटे खूर बाटी के दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवारा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवारा उठल लिया दी एक सन कइले बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। हुस्न के कली लागत रही चढ़ल रहे उनके ताव आज देखी अकेला कदी हुए खेला लह गइल का दादा बड़ी तोय करेला ये सखी का बताइयो ओकरा बारे में हो। कब से रहे भूरियाइलऊ पलंग पढ़ाही दी हुए भाभी भाभी कही के हमारा के सखी रे माहिर दी हुए ले कमी लगावल हम सखी रे जी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भाद देवरा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भाद देवरा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा चूसा लेबा राइटर संदेश विशाले भात कहेला आधा बात आदे दाबी दाबी मोरा जो बना में क दिले बा सखी घात खाली कुकुनियन करेला ये सखी मायरे ऐसन दादी हाले बा खाद नाही हो खला जाता आही उही करी हमके तानो ले दिलवा मचल जाता मुँह पे पड़ल छाई ओकरा के इन्फेक्शन कइले बा रात चूसा लेबा हिक भाद देवरा उठल लिया दी एक सन कइले